नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मोन हूँ बहुत बहुत स्वागत है। तो दोस्तों, आज री जकी अपनी बात है, वा बात है, होनी कदे ही नहीं टले। जो होनी है, वा तो होनी ज रे, और जो नी होनी है, तो वा कहीं क्यों ही नी वे। तो आप इण बात ने बड़े प्रेम रे हाथे श्रवण करजो, और चैनल माथे आप पहली बार पधारिया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे नोटिफिकेशन बेल प्रेस कर दीजो। तो आने वालो वीडियो सबों पहला आप देख सको। तो दोस्तों, एक समय री कोई बात है, एक नगरी में एक राजा राज करता, और राजा युद्ध अभ्यास में बहुत मन राखता, युद्ध अभ्यास में बहुत अच्छो लगाव राखता, पर गाढ़ो हेत हो, बड़ो प्रेम हो युद्ध हीकण रे प्रति। राजा बहुत ही कम उम्र में आपरी कुर्सी रे माथे विराजमान होया और युद्ध रो इतो अभ्यास हो कोनी। तो राजा रा अच्छा अच्छा मंत्री हा, राजा रा अच्छा अच्छा सैनिक हा, वे कई है कि युद्ध री बहुत ही अच्छी जानकारी राखता। और राजा बारे हमें युद्ध रो प्रयास करता, तलवारों हलावणी सीखता, भाला फेंकणा सीखता, बाण चलावणा सीखता। और राजा रो ओ नेम हो। और राजा रे दरबार में एक ऐसा मंत्री हा, वे मंत्री बहुत बड़ा विद्वान हा और वे गीता रे सार ने जाणता, भगवान कृष्ण ना परम भगत हा। और वे कहता, गीता रो सार है, जो हुआ वो अच्छा हुआ, जो होगा वो अच्छा ही होगा, जो होने वाला है वो अच्छा ही होने वाला है, जो होणो है वो अच्छो ही होई। तो मंत्री जी रो सदा आ ईज बात होठों रे माथे रेवती, गलत काम होतो तो उन्हें सही बता देता, सही काम होतो उन्हें सही बता देता। तो एक समय कई है कि राजा आपरे उण महल रे धके, महल रे आगे 10-20 सैनिकों रे हाथे युद्ध अभ्यास करे और तलवार घुमावणी हीके। बा तलवार घुमावतो घुमावतो राजा ने अचानक ध्यान नी रियो, तलवार कहूँ थोड़ी सूक गई। सूकते ही राजा री वा छठू आंगली, सबों छोटी आंगली, वा आधी कट गई। कटते ही राजा रे आंगली में खून बहणो शुरू कियो। और पाड़े ऊबा जका सैनिक दौड़िया, कोई कपड़ो लेना है, कोई कपड़ो बांधे, कोई कई करे, कोई कई करे। अब राजा रा जका बे विद्वान मंत्री हा, वे भी उठे आया। राजा री नजर उण विद्वान मंत्री रे माथे कि भाई मंत्री कई के, रोज तो अच्छा हुआ, अच्छा हुआ के, आज अच्छो होयो के ही गया, वो मोड़ो होयो। मंत्री देख ने कह्यो, राजा, जो होयो है वो बहुत अच्छो होयो, मोड़ो नी होयो। राजा ने पहले कदी क्रोध नी आयो तो उण दिन क्रोध आ गयो, क्योंकि एक तो तुरंत तलवार हूँ आंगली कट चुकी ही, बो तो दर्द राजा ने सतावे ही हो, और उण दर्द रे माथे मिर्चो नोकण रो काम मंत्री कर लियो। और दर्द वाले रो तो होस करो जणो उणरो दर्द कम वे, लेकिन मंत्री रे तो वही सार हो। कह दियो जो होयो जको अच्छो होयो, मोड़ो नी होयो। राजा रा सैनिक सब उण मंत्री रे हामे जोवे, राजा भी उण मंत्री रे हामे जोवे। हामे जोवतो जोवतो राजा आदेश दे दियो कि उण मंत्री ने जेल में नोक दो और सलाखों रे पीछे बंद कर दो। मंत्री ने पकड़्यो और पकड़तो ही मंत्री के, जो वे है वो बहुत ही अच्छो वे। राजा कह्यो, भला आदमी, थने जेळ में दो तो ही अच्छो वे, आ कांई बात है? फिर भी मंत्री ज्यादा बात करी नी। राजा रा सैनिकों मंत्री ने जेळ रे मोयने कैद कर दियो। फिर भी सैनिकों ने आ ईज कह्यो, ओ जो होयो है, बहुत अच्छो होयो। आप ताळो एक री जगह एक भळे लगा दो, कोई बाहरूं खोले नी। साबियों अलग अलग राखजो, जो एक हाथे नी खोलो। राजा ने पाछा आन बात करी, आपरा मंत्री तो आ ईज बात कहे कि जेळ में दिया तो बहुत ही अच्छो काम करियो, एक ताळे री जगह एक ताळो भळे लगा दीजो, साबियों न्यारी न्यारी राखजो, जो एक जणो आन खोले नी। राजा एक समय थोड़ा सो असमंजस में पड़िया कि भाई मंत्री ने आ सजा दीनी, जेळ में सलाखों रे पीछे नोख दिया, फिर भी के अच्छा होया, ताळा दो भळे, आ कांई बात है? कोई इण बात में राज वे सके, लेकिन अपणी तो आंगळी कटी और मंत्री राजी होया, इण वास्ते सजा तो भुगतणी ज है। कोई बात नी, सजा देणी ज है, सो दी। अब राजा कईक दिन वर्तमान बीता, वो मंत्री राजा रा जका भगवान कृष्ण ना परम भगत हा, वांने जेळ रे मांयने नोख दिया और राजा बड़े आनंद रे हाथे राजपाट चलावे। तो राजा युद्ध अभ्यास सीखणो कोई आणो नी कीधो। बहुत ही अच्छी तरह युद्ध अभ्यास करे और करतो करतो एक दिन राजा रे मन में आई कि मैं खासो भलो युद्ध हीख गयो, मने युद्ध में करणो आवे है, मैं बाण चला सकूं, तलवार घुमा सकूं, भाला फेंक सकूं, और मैं 10-20 आदमी आवे तो मैं धारूं नी। यूं राजा रे मन में आयो और राजा ने अहंकार होयो आपरे विद्या रो। और कहे है नी, अहंकार से जात है राज तेज और वंश, तीनों ताला दे गया रावण केरो कंस। अभिमान ऊं तो मोटा मोटा रा राजपाट गया परा, और अभिमान तो मिनख ने करणो ही नी चाहिए। तो राजा आपरा 20-30 सैनिक हाथे लिया और उण सैनिकों रे हाथे जंगल रे मांयने शिकार खेलने गया परा। शिकार खेलतो खेलतो अड़ने तो बहुत बड़ी आंधी आई, तूफान आयो। और तूफान आयो, घोड़ा सेटी सेटी हा। तूफान रे मों राजा रो घोड़ो तो हमें तूफान ही बुओ, क्यों घोड़ो थोड़ो राजा कने हेठो घोड़ो, बीजोड़ों कने घोड़ा टाळ में हा कोनी। और राजा कने घोड़ो टाळ में ज्यादा दौड़ण वाळो, हमें बाहर दौड़े जको हो। जठीने आंधी आई, उठीने आंधी रे हमें ही वो घोड़ो दौड़ गयो। राजा रा जका संतरी मंत्री हाळी बाळदी सैनिक हाथे हा, वांरा घोड़ा वायरे रे हाथे बे पासा रवाना हो गया राज में। अब घंटा 2 घंटा आंधी बाजी और बारे आपस रे मों बिसेड़ा पड़िया और सैनिकों देखियो राजा कोंटा कठी नी गया, और फिर राजपाटों में जाओ पाछा। हो सके राजा करे आपां पहला भी गया परा वे। राजा कने घोड़ो थोड़ो हेठो है, मतवाळो घोड़ो है, तो आपां वाळा घोड़ों राजा रो घोड़ो तो पहला पूगो वेला। चलो आपां दरबार में हालो, उठे राजा हूँ मिलो। जई बे आपरे दरबार हमें गया परा, जेड़े शाम होगी और राजा ने बोए उठे नी देख्या। अठीनू शाम रे समय रे मों राजा एक एड़े इलाके रे मों गया। उठे बहुत लोग रे जंगल रे मों, और बे जंगल रे मों आपरो शिकार करे और आपरो है जको आजीविका चलावे। राजा उण मिनखों रे हाथे लाग गया और मैं राजा रे चौकफेर घेरो घाल दियो। राजा ने पकड़ लिया और राजा ने पकड़िया उण समय में राजा कह रे, बेटे रे बापो, मने क्यों पकड़ियो? मैं थारो बिगाड़ियो कऊं? मैं थारो खादो कऊं? रस्तो तो मैं भूलियो, तो घरों दूर मैं पड़ियो। घोड़ो मारे कने मारो आपरो, मने पास जावण दो। थोरे कोई रिश्वत सहीजे, पैसा सहीजे, धन दौलत सहीजे तो मैं देवण ने तैयार हूँ। बे के नहीं, मैं धन दौलत रा भूखा नहीं हूँ। मोरे कईं है कि एक देवी है, उण देवी ने बत्तीसो सड़ावणो है, और बत्तीसो सड़ावणो है मिनख रो। और आज मैं आपरो बत्तीसो सड़ाऊं, आपरी गर्दन काट देऊं। राजा मन में होच्यो रे, केड़ा बुरा दिन आया है और क्यों युद्ध हीखणो पड़े, क्यों अभ्यास करणो पड़े और क्यों अभिमान लावणो पड़े। अभिमान तो मार दिया, मौत रे मुंडे रे मों धकेल दिया और घड़ी एक वे माथो काट देई, अपणा तो प्राण पंखेरू उड़ जाई। अब राजा मन में होच करे और वे उठे जंगली मानव रहा, बोरा 10, 20, 30 आदमी भळे आया, तलवारां, धारिया, भाला लेन आया उठे। राजा ने बांध और देवी रे मंदिर आगे ले जान बैठा दिया। कणी कह्यो रे भाई, हिनोन बीजो करावो, हिनोन करान पसे बत्तीसो सड़ाओ, ई जी कीकर सड़ाओ। अब राजा ने सनोन करायो। सनोन करायो उण समय रे मों एक उण मानव री नजर पड़ी राजा रे सटूड़ी छिटू आंगळी माथे। छिटू आंगळी रे माथे नजर पड़ी, कह्यो रे इण आदमी री तो आधी आंगळी है कोई, और आंगळी कठीने गी? आपरे जको बे मानव हा, उण में कोई मुखिया हो, बने बात करी कि राजा, अण आदमी री तो एक आंगळी नी है, अने आप बत्तीसो सड़ाओ, कहीं सूक तो नी रे? उण कह्यो बात ही सही है। अगर अंग किणो ही भंग वे, आंगळी नी है, जणा तो इण आदमी रो अंग भंग हो गयो, और अंग भंग वे, उणो बत्तीसो नी सड़े। हो सके आंगळी बत्तीसे रे रूप में ही कठी साड़ी है तो इण वास्ते इण आदमी ने खोल दो और आप रस्ते सो जाओ। अब बा आंगळी कटोड़ी देख राजा ने उठो रिहा कर दिया, छोड़ दिया, खुला कर दिया। राजा आपरो घोड़ो ले उठो रवाना होया। मन रे मों बेतो बेतो विचार कियो और विचार देखियो रे, उण मंत्री कह्यो जो होयो वो अच्छो होयो। एनी आ आंगळी कटी मारे अच्छे रे वास्ते कटी। अगर आज आंगळी कटोड़ी नी वेती तो मारी बलि सड़ा देता और मैं मर जावतो, मारो राजपाट सूनो हो जावतो। मंत्री ने जेल में देन बहुत गलत काम कियो और उण मंत्री ने जान बाहर निकालना पड़ी। उण समय रे में सीधा राजा बेतो, बेतो, बेतो सीधा दरबार रे में आया। दरबार में आया और आदेश दियो, कह्यो भाई उण मंत्री ने देखो, आज हूँ कई दिन पहला सलाखों रे पीछे कैद कियो, उण मंत्री ने बाहर निकाल दो और मंत्री री कोई गलती नी है, अठे बुलाओ मारे हमें। बे मंत्री राजा रा दूसरा उठे गया और उण मंत्री ने जेल में बाहर काढ़ियो। बाहर काढ़ सीधा राजा रे हमें लान पेश किया। राजा रे हमें पेश कर और वे मंत्री जका जेल में छूटन आया, वो मंत्री राजा रे हमें हमें जोवे और कह्यो, जो होयो वो बहुत अच्छो होयो। राजा कह्यो, मंत्री, कई होयो जको अच्छो होयो कि आप मने छोड़ दियो, बहुत अच्छो होयो? कह्यो, मंत्री, आपरो कथन मने अच्छो लागो कि वे जको तो हैंग बढ़िया ही वे और हकरे रे वास्ते ही वे, मोड़ो कई नी वे। राजा कह्यो, लेकिन आप तो जेल में बंद हा, तो ही के अच्छा होया, आज छोड़्या, तो ही के बहुत अच्छो होयो। राजा उण मंत्री ने कह्यो, देख भाई, मारी आंगळी कटी, जणो थे कह्यो होयो जको बहुत ही अच्छो होयो। जणो वाकई में होयो तो अच्छो, लेकिन मैं थने जेल दे दी, आ बहुत बड़ी गलती करी, इण वास्ते मैं थारे कनूं माफी मांगूं। मंत्री जी कह्यो, नहीं राजन, माफी मांगणे रा हकदार आप नहीं हो, आप कने आगे माफी नहीं मांगणी। और वो अच्छो होयो जणो मैं अच्छो कह्यो। राजा कह्यो, देख, वो तो अच्छो होयो, अगर वो अच्छो होयो नहीं होतो तो उठे मने जंगल रे में मारो माथो भमीजियो, उठे मैं बहुत दूर तक गयो परो। उण जगह जंगली मानवों मने पकड़ लियो और एक देवी रे धके बलि सड़ावणे वास्ते लेन गया परा। जिण टाइम रे में मैं स्नान करण ढूको, उण समय रे में मारे आंगळी री माथे नजर पड़ गई एक आदमी री। और बों आपस में बात करी कि भई जिणरो अंग भंग वे वो बलि रे लायक नहीं है। तो मने उठूं मने छोड़ दियो, मैं उठूं रवाना हो गयो। म्हारे वास्ते तो वो बहुत ही अच्छो होयो, लेकिन, लेकिन, लेकिन आपने मैं जेल में दिया, आ चीज अच्छी कीकर हुई, आ बात करो। मंत्री जी कह्यो, राजन, म्हारी बात सुणो, ओ भी अच्छो होयो। अगर देखो आप मने जेल में नहीं दिया होता तो मैं तो आपरो बहुत ही अच्छो प्रेमी हूँ, और आप जठे भी जावो उठे मैं भेळो भेळो हालूं। तो आपरो तो आंगळी कट्योड़ी होती और मैं आपरे हाथे होयो होतो, तो वे थोने न मने दोनों ने बंदी बणावता और आपने तो छोड़ देता, मने उठे मार देता, म्हारी बलि उण देवी ने चढ़ा देता। जणो मोड़ो होतो। इण वास्ते आप मने जेल में देणे हूँ कमूं कम म्हारी जिंदगी तो बसी। इण वास्ते राजन, जो वे है, भगवान श्री कृष्ण कह्यो है, जो वे जको अच्छो ही वे, मोड़ो नहीं वे। भगवान किणे हाथे खोटी करे? भगवान किणे साथे खोटी नहीं करे। वे जको बहुत ही अच्छो वे। जद राजा उण मंत्री ने बहुत ही अच्छो पुरस्कार दियो, इनाम दियो। कह्यो, मंत्री, आपरे कथन ने तो थारी और म्हारी दोनों री जिंदगी बसा दी और वाकई में वे जको अच्छो ही वे। तो राजा उण दिन आपरे मंत्री ने एक मुख्य मंत्री रो पद दे दियो, बहुत ही अच्छे मंत्री रो पद दे दियो। और राजा रो राजपाट उण दिन उण मंत्री रे सलाह माथे ही बहुत ही अच्छी तरह हालण ढूको और खाया पिया राज किया। उम्मीद है आप सब भाई सैणों ने ओ वीडियो, आ बात पसंद आई वेला कि जो वे जको अच्छे रे लिए ही वे। तो अगर वीडियो पसंद आयो वे, वीडियो ने लाइक कर देजो। चैनल माथे आप पहली बार आया हो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। पाछा मिलांला अगले दिन एक बहुत ही सुंदर नए वीडियो रे हाथे। जद तक आप सबने हरिओम।